ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह प्रवासी मजदूर अउ ग्रामीण लोगन ला आजीविका के मौका देवाय बर आज छह ठन राज्य म गरीब कल्याण रोजगार अभियान के शुरुआत करिन। राज्य सरकार ह अब 31 लघु वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म करे के फैसला ले हे। अउ प्रधानमंत्री ह काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म बिहनिया 6:30 बजे देशवासी मन ला संबोधित करही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह प्रवासी मजदूर अउ ग्रामीण लोगन ला आजीविका के मौका देवाय बर आज एके संघरा छह ठन राज्य मन म गरीब कल्याण रोजगार अभियान के शुरुआत करिन। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि ये अभियान ह स्थानीय स्तर म ग्रामीण क्षेत्र के विकास म मददगार होही। श्री मोदी ह लद्दाख म देश के सीमा के रक्षा करत शहीद होए जवान मन ला श्रद्धांजलि देवत किहिन कि ये मौका म पूरा देश ला ये जवान अउ इंखर परिवार वाला मन के संग खड़े होना चाही। ओमन किहिन कि लॉकडाउन के सेती कतकोन मजदूर मन ह अपन घर लहुट गिन। अइसन म इंखर मदद ले सरकार ह ग्रामीण क्षेत्र मन म निर्माण काम ला बढ़ावा देके संकट के घड़ी ला अवसर म बदलना चाहत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि लॉकडाउन के दौरान दूसर प्रदेश ले लहुटने वाला श्रमिक मन ला उंखर योग्यता के अनुसार विद्युत कंपनी मन म काम दे जाय। ओमन किहिन कि जरूरत पड़े म श्रमिक मन ला ट्रेनिंग देके ओमन ला पहिली काम म लगाए जाय, जेखर ले ओमन ला राज्य म रोजगार मिल सकय। मुख्यमंत्री काली रईपुर म ऊर्जा विभाग के काम के समीक्षा करत रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि छत्तीसगढ़ म कोनो भी प्रकार के माफिया ला बर्दाश्त नइ करे जाही। ओमन ह रेती संघरा दूसर सबो प्रकार के माफिया के खिलाफ पुलिस अउ जिला प्रशासन ला कड़ा कार्रवाई करे के निर्देश दीन हे। मुख्यमंत्री ह धमतरी जिला म रेत माफिया मन डहार ले करे गे मारपीट ला देखत अइसन निर्देश दीन। ओती नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह आरोप लगाइन हे कि पूरा प्रदेश म माफिया राज चलत हे। ओमन किहिन कि खनिज विभाग ह रेत उत्खनन म रोक लगा दे हे। एखर बावजूद रेत माफिया डहार ले उत्खनन के काम ला चालू रखना कतकोन सवाल खड़ा करत हे। राज्य सरकार ह अब 31 लघु वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म करे के फैसला ले हे। पहिली 25 लघु वनोपज के खरीदी करे जावत रिहिस, जेमा वन तुलसी बीज, वन जीरा बीज, इमली बीज, बहेड़ा, कचरिया, हर्रा कचरिया अउ नीम के बीजा ला शामिल करे गे हे। वन मंत्री मोहम्मद अकबर ह बतइन कि राज्य म एखर पहिली बछर 2018 तक सिर्फ सात लघु वनोपज के समर्थन मूल्य म खरीदी के व्यवस्था करे गे रिहिस। अब वनवासी मन ला जादा संख्या म रोजगार दे जाय के उद्देश्य ले लघु वनोपज के संख्या म बढ़ोतरी करे जावत हे। एखर ले जंगल म रहइया लोगन ला रोजगार मिलही अउ उंखर आर्थिक स्थिति बने होही। राज्य सरकार डहार ले कुसुमी लाख, रंगीनी लाख अउ कुल्लू गोंद के खरीदी म समर्थन मूल्य के अलावा उपराहा प्रोत्साहन राशि घलो दे जावत हे। लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू ह किहिन हे कि छत्तीसगढ़ म सड़क के बढ़िया नेटवर्क तैयार करे बर आने-आने योजना म सड़क बनाए जावत हे। ओमन बतइन कि एशियाई विकास बैंक, एडीबी के मदद ले बछर 2024 तक 1184 किलोमीटर लंबाई के 30 ठन सड़क बर करीबन 4000 करोड़ रुपया के करजा ले जाए के योजना बनाए गे हे, जेखर बर मुख्यमंत्री ह अपन मंजूरी दे दे हवय। राजनांदगांव जिला के माओवाद प्रभावित मानपुर थाना म पदस्थ एक झन सिपाही ह थाना कैंप म अपन पत्नी के गोली मार के हत्या कर दीस। एखर बाद सिपाही ह अपन आप ला घलो गोली मार लीस, जेखर ले ओखर मौकाच म मौत होगे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र शुक्ला ह घटना के पुष्टि करत बतइन कि पाछू रतिहा करीबन 10 बजे जवान ह ए घटना ला अंजाम दीस। ओमन बतइन कि ए घटना के जांच करे जावत हे अउ ओखर परिवार वाला मन ले घलो संपर्क करे जाही। राजनांदगांव जिला के औंधी पुलिस ह माओवादी मन के मदद करे के आरोप म एक झन अउ मनखे ला गिरफ्तार करे हे। पुलिस ह बतइन कि ग्राम तुकाम के निवासी आरोपी बरसाय नेताम लंबा समय ले माओवादी मन के सामान अपन घर म लुका के राखे रिहिस। संगे संग ओहा माओवादी मन ला खबर घलो पहुंचावत रिहिस। सूचना मिले के बाद पुलिस ह आरोपी के घर म दबिश देके उहां ले माओवादी मन के चिट्ठी, बैनर अउ पॉम्पलेट बरामद करे हे, जेखर बारे म आरोपी ले पूछताछ करे जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ म आज कोरोना संक्रमित सात झन नवा मरीज के पहचान करे गे हे। एमन सब्बो झन सुरक्षा बल के जवान हे। एमा नारायणपुर ले चार अउ सुकमा जिला ले तीन झन जवान शामिल हे। मिले जानकारी के अनुसार नारायणपुर जिला म मिले चार झन जवान मन भारत तिब्बत सीमा पुलिस, आईटीबीपी के हवय। फेर सुकमा म मिले तीन झन जवान मन ह केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के बताए जावत हे। एमन सब्बो झन दूसर राज्य ले लहुटे हवय। एखरे संग प्रदेश म कोरोना संक्रमित कुल मरीज के संख्या 2000 के पार होगे हवय। उहें, 1300 ले जादा मरीज मन ह ठीक होके अपन घर लहुट गे हवय अउ 710 मरीज मन के इलाज चलत हे। काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस हरय। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश ला संबोधित करही। उंखर संबोधन बिहनिया 6:30 बजे दूरदर्शन अउ दूसर डिजिटल मंच म देखे जा सकही। प्रधानमंत्री ह लोगन ले अपील करे हें कि ओमन ह छठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस ला सामाजिक दूरी के नियम के पालन करत घर म रहि के अपन परिवार के संग मनाएं। ओमन किहिन कि ए बखत अंतर्राष्ट्रीय योग दिवस के थीम हवय, घर पर योग और परिवार के साथ योग। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला अंतर्राष्ट्रीय योग दिवस के शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ ह हरेक व्यक्ति बर हर दिन 55 लीटर शुद्ध पीये के पानी के व्यवस्था करके देश के अग्रणी राज्य म शामिल होगे हवय। राज्य सरकार डहार ले गांव मन म पेयजल योजना बर 2000 आबादी के बंधन ला खत्म करके कम आबादी वाले गांव मन म घलो पेयजल योजना के माध्यम ले पानी के आपूर्ति करे जावत हे। मिले जानकारी के अनुसार राज्य सरकार डहार ले बीपीएल परिवार मन ला पीये के शुद्ध पानी दे बर मिनी माता अमृत धारा योजना शुरू करे गे हे, जेमा बीपीएल परिवार मन ला मुफत म नल कनेक्शन दे जाय के प्रावधान करे गे हे। ए योजना ले अभी तक 40,000 ले जादा परिवार ला मुफ्त घरेलू नल कनेक्शन दे गे हवय। प्रदेश म करीबन 20,000 गांव हे। केंद्र सरकार ह राज्य मन ला चिट्ठी लिख के घर म पृथकवास के संबंध म मिले दिशा निर्देश के पालन करे बर किहिन हे। स्वास्थ्य मंत्रालय ह पाछू महीना के 10 तारीख के संबंध म संशोधित दिशा निर्देश जारी करे रिहिन। एखर अनुसार कोरोना के साधारण अउ शुरुआती लक्षण वाले मनखे मन घरेच म पृथकवास म रहे के विकल्प चुन सकत हें, फेर उंखर घर म अलग शौचालय वाले कमरा होना चाही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले चलाए जावत पार्सल गाड़ी मन के परिचालन म विस्तार करे जावत हे। इही कड़ी म इतवारी टाटानगर, इतवारी दैनिक विशेष पार्सल ट्रेन के ठहराव दूनों दिशा म गोंदिया, राजनांदगांव, दुरूग, रईपुर, बिलासपुर, चांपा, रायगढ़, झारसुगड़ा, राउरकेला अउ चक्रधरपुर स्टेशन मन म दे गे हवय। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म भारी बरसा होय के चेतावनी दीन हे। मौसम विभाग के अनुसार पाकिस्तान ले पूर्व मध्य बंगाल के खाड़ी तक दक्षिण पंजाब ला लेके झारखंड अउ उत्तर पश्चिम बंगाल के ऊपर एक ठन द्रोणिका बने हे। उहें, एक झन चक्रीय चक्रवाती घेरा दक्षिण पूर्व उत्तर प्रदेश ओखर तीर बने हे। ए चक्रवाती घेरा ह उत्तर ओडिशा अउ ओखर तीर तखार म बने हे, जेखर सेती प्रदेश के जादा ले जादा जगह म हल्का ले मध्यम बरसा होय के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। इही बीच, प्रदेश के सरगुजा संभाग के सबले बड़े घुनघुट्टा बांध ह मानसून के पहिलीच बरसा म भर गे हवय। पाछू 40 बछर म अइसन पहिली घांव होय हे, जब मानसून के पहिलीच बरसा म ये बांध के गेट ला खोले गे हवय। घुनघुट्टा बांध ले सरगुजा जिला के 40 ले जादा गांव के करीबन 30,000 एकड़ ले जादा कृषि भूमि म सिंचाई होथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह प्रवासी मजदूर अउ ग्रामीण लोगन ला आजीविका के मौका देवाय बर आज छह ठन राज्य म गरीब कल्याण रोजगार अभियान के शुरुआत करिन। राज्य सरकार ह अब 31 लघु वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म करे के फैसला ले हे। अउ प्रधानमंत्री ह काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म बिहनिया 6:30 बजे देशवासी मन ला संबोधित करही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।